नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे घोटकी में खबर ॾींदा हलूं त घोटकी जे रेलवे स्टेशन भरसां दुकानन ते मुबीना तौर कब्ज़ो। मुतासिरन जो एहतजाज इंसाफ़ जे लाइ घोटकी जे रेलवे स्टेशन भरसां गुलाम मुस्तफ़ा मेमण, अब्दुल रहीम मेमण, आशिक अली मेमण ॿियनि एहतजाज कंदे चयो त असांजी खानपुर रोड ते सर्वे नंबर 486 जी वी वेसा ज़मीन मौजूदु है जेका 3 हिस्सनि में विरायल आहे, पर असांजा भाइर इहा जॻह 5 हिस्सनि में विराए कब्ज़ो कयो आहे। हिननि चयो त असांजो हाई कोर्ट में केस हलंदड़ आहे, जॾहिं त हाई कोर्ट हुकुम पिण जारी कयो आहे इहा जॻह 3 हिस्सनि में विराई वञे, पर अॼु मुबीना तौर बाअसर अनवर अली, सज्जाद अली, काइम अली, गुलज़ार आराई असांजी दुकान ते पुलिस ऐं रेवेन्यू अमलदारनि साण करे हाई कोर्ट जे हुकुम खे थुॾे कब्ज़ो कयो। इन मौक़े ते मुतासिरन चीफ जस्टिस हाई कोर्ट, सेशन जज समेत DC घोटकी खे अपील कई त खुदारा पुलिस ऐं रेवेन्यू अमलदारनि खिलाफ कानूनी कार्रवाई करे कब्ज़ो खत्म कराए इंसाफ कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।